हल्ला नाच दे नाच दे नाच दे हाँ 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 हल्ला हल्ला हाँ हल्ला हल्ला ए डुडू नाचिला तू नाच दे गंगा उठी नाचिलु नाच पुओ नाचिब नाच दे केमती मुंड केमती हलौछि गंगा उठी नाचिलु नाच मुंड हल्ले केमती एमती मुंड हले दे पुओ देखिबा नाचे पुओ नाचिला एठी पुओ नाचिला एमती एमती हल्ले पुओ एमती नाचिला हलुछि गंगू अडिया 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 गंगू नाचे हे ऐसे गले गाले हलौछि आहारी दुगा एट गंगू जाउछि नाच नाचुनु नाच मानो देख डुडू नाचिला देख डुडू नाचिला देख देख नाची नाची तो दी नाच दे नाच दे देखला ये कहीं कैमरा पकाउछि नाच नाचुनु नाचुनी नाचिबा नाचे नाचे हाउ हाउ गंगू टिके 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 हाँ हाँ हल्ला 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 ए देख डुडू भी हल्ले लाई रागी जाउछि ओदी काहे कैमरा देखुछि हे दे लाइट पड़छिलो हे दे आडे नाच दे हाउ गंगू टिके नाच एंद मुंड हल्ले नाच हे देख गुड्डू केंदी नाचुछि देख डुडू गाले ना नाच जा साडे धाना धाना एना की हसबे की हसबे नहीं तो जेजे आसबेनी आउ किए हसबे नहीं तो दादा नहीं आउ किए आसबे कह दे आना सेपटे पूजा कर तो चलते देखा आएपटे मु चा कर साराणी ओ लो देख डुडू के काखे चलते देखिया आना कौन कौन मम्मी जिते पूजा करके भोग रखुच ठाकुर डुडू जा सब खाई दूची देखते ठाकुर भोग खाई दूची गला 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 नहीं आहरी पण पूजा हवा आहरी एड़ा चलो आहरी गो हेलो आहरी हे दियो रागवे आसुन ये फुल आसी देखते एमती थुआ हो ठाकुर पूजा किणा हो आसरी तो ये कुसुम गेंडु आसी दिन है कुसुम गेंडु आसूची हाँ दियो नम कलु मुंडिया मारदे हाँ हाँ आस आना सेपटे चौर पानी दौर देखा दांड पटे आसे दियो नम करदेव आस अन्ना ये पाटरा गले नमकर अच्छा चलो जीवा आस आस मैं हाथ धा गुग पाँचे नहीं पाँचे गुग पाँचे नहीं पाँचे गुग पाँच गुग पाँचे नहीं पाँचे पला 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 पोइला गुगली पड़ी गला तो ये डुडू देखे किए आसो कहते पूरा देख किए क्या बाबा गुंगू बाबा
ତା ବାବା ଆସିଗଲେ ଡୁଡୁକୁ ଦେଖା କରିବାକୁ। ତା ବାପା ପୁଅଙ୍କର ଚାଲିଛି ସେଠି ଦେଖୁନ ଫୋନରେ ଫଟୋ ଦେଖା। ଟାଇମ୍ ଆସିକି ଏବେ 1 ବାଜିବ ତ ଏବେ ଆସିକି ପହଞ୍ଚୁଛନ୍ତି। এইଠି ଆମ ରୋଷେଇବାସ ଚାଲିଛି ଦେଖନ୍ତୁ। এইଠି ମାଛ ଭଜା ଚାଲିଛି ଆଉ ମମି ଏପଟେ ସିମ୍ବରାଇ କରିବ। ଆଉ ସିମ୍ବରାଇ ଏପଟେ କଲରା ଭାଜିବ। ଏଇଠି ମସଲା ବାଟିନି ଏମିତି ସବୁ ଚାଲିଛି ରୋଷେଇବାସ। ମତେ ଡାକୁଛି ଇନ୍ଦୁ ଆ ଇନ୍ଦୁ ଆ କହୁଛି ଇନ୍ଦୁ ଆ। ନାଇଁ ଏ ସିମ୍ବରେ କାହିଁ ତେଲ ଦେଇନୁ ନା କଣ ସେମିତି ଭାବୁଛୁ? ଆଉ ଆଉ ହେଇଗଲା ଆମର ଚୁଲି ରେଡି। କେଡ଼େ ସୁନ୍ଦରିଆ ଚୁଲିଟେ। ତା ଉପରେ ବଳି ଦଉନୁ। ଚୁଲି ହେଇଗଲା ରେଡି। ଏପଟକୁ ଉଚ୍ଚା ଲାଗୁଛି ଏପଟେ ତଳ ଲାଗୁଛି। ଏପଟଟା ତଳ ଲାଗୁଛି। ହଁ ସିଏ ତଳୁଆ ହେଇଗଲା ଏ ଦିଟା ଉପରକୁ ହେଇଗଲା। ଟିକେ ମୁହଁଟା କଟା ହେବ ନା ସେ ଘର ତଳ ତାକୁ ଆଉ ମାଟି ଦେଇଦେଲେ ସେଇ ମେସିନ୍ ଆସିଥିଲା ଆହୁରି। ବାଟି ପାଣିଆ ହେଇଛି ତ ସିମେଣ୍ଟ ଉପରେ ବଳି ଦଉନୁ। ଭଙ୍ଗା ହଉଛି ଚୁଲିର। ପଥର ଧରିକି ଭାଙ୍ଗିବ ନା। ଭାଙ୍ଗିଯିବ। କ୍ଲାସ୍ ରହିଲା ନା ଟିକେ ଟିକେ କେତେ ଛାଡ଼ିବ। ବଙ୍ଗୁ ସେଠି କେମିତି ହେଇଛି। ଏଇତକ ମାଟିରେ ହେଇଗଲା ନା ଆଉ ଟିକେ ମୋଟା ହେଇଥାନ୍ତା ସେପଟ ଦିଆ ହେଇନି ମାଟି ସେ ଟିକେ ପାଣିଆ ହେଇଛି ଶୋଇ ପଡିଛି। ଟିକେ ଶୁଖିଗଲେ ଦିଆହବ କାଲିକି। टाइम आसिक 8टा बाजिलाने तो हजबैंड तो पलैले 3:30 बेले से पलैछंती। तो डुडू शोईथिला से पलैले तो डुडू उठिला 6टा बेलू। तो से भितर सब तो जहाँ संभाल सब कम सरी जाइए। मम्मी तार बसिक से गोटे टीवी देखुची गुडू तार एपटे आईठी डुडू को देखो डुडू खाई सारिकिना ये खेलुचु। 3 जनकर आ किसी कम ना संध्या बेला बस एमती टाइम पास करुचु। रात खाइबार कौन रोषे हम आज कौन हम जाना डुडू को एत गरम कहतुनि घर फैन टा खराब हो जाइए। फैन टा खराब हो जाइए जमा बुलूनी मामा कहीं एत गेल हो सतक। हाँ मामा कहीं गेल कर कौन दुष्टामी कर कहीं एत गेल कर कौन गोटे भूल कर कौन गोटे दुष्टामी कर मालू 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 केमती बाड़ौच देख बाड़ौच। मामा के बाड़ाती मामा के बाड़ाती ता आना को बाडे बाडे कि ना तो देह दर्ज कर सारा माने एते दुष्ट होउची। कहले मो पुओ को तमें डरे कि सी खाली कथा कहले चमुकुची। मु कहली हाँ तम पुओ चमुकुनी जे तम पुओ आमको डरे कि आमे सब चमुकुछु। से एमती छानिया करुची ए छुआ खंड का आमको एमती डरे आमे चमुकुछु। से जहाँ होची दुष्टामी जोटी पाउची से चढ़ी जाउची। आलो माँ मत कौन करलानी देख तो कौन करलानी भल मत कौन करुची से कौन होची कौन होची। नना सही पहला तो कल बढ़िया पूछ
Puch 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 ଭଲ ବାଡ଼ଉଛି ନଷ୍ଟ ନାଇଁ ଏମିତି କାନ୍ଦିବି ନା କାନ୍ଦିଛି ଗେଲ କରିଦେ ଆଉ କାନ୍ଦିବନି ଗେଲ କରିଦେ କାନ୍ଦିବନି ନନାକୁ ମତେ ନୁହଁ ନନାକୁ ଗେଲ କରିଦେ ସେ କାନ୍ଦିବନି ଚୁପ ହଉନି ଆଉ ଗୋଟେ ଗେଲ କରିଦେ ହେଲା ବୁଝିଗଲା ନନା କାଇଁ ଫୁଲିଆ ହଉଛ ତ ନନା ତ କଳାରେ ଶୋଇ ପଡୁଛି ତାପରେ ତୁ ତାକୁ ଏଡେ ଜୋର ପେଲି ଦେବୁ ହେଇରେ ହାତରେ ଏଡେ ସାହସ ନାଇଁ ଗୁଡୁ ତ ମମି ଡାକୁଛି ଯା ଗୁଡୁ ତ ଏଇଠି ଟାଇମ୍ ଆସିକି 8ଟା ରାତି ତ ଏବେ ମୋର ମିଶର ଗୋଟେ ପାର୍ସଲ ଦେଖିବା କଣ ଆସିଛି ଆସ ଦେଖିବା କଣ ଆସିଛି କଣ ହେଇଛି କେତେ ବେଲୁନ ଆଇଛି କଣ ଆସିଛି କଣ ଆସିଛି ଚାଲ ଦେଖିବା ତ ସାଙ୍ଗମାନେ ଏବେ ଟାଇମ୍ ଆସିକି 10ଟା ବାଜିଲାଣି ତ ରୋଷେଇବାସ ସବୁ ଶେଷ ପୁଅକୁ ବି ମୁଁ ଖାଇ ସାରିଲାଣି ସିଏ ତ ଏବେ ଶୋଇବନି ଖେଳିବ ଖେଳିକିନା ସେ ହାଲିଆ ହେଲେ ମନକୁ ଶୋଇବ ତ ଆମର ଘରେ କେହି ବି ଖାଇନାହାନ୍ତି ଗୁଡୁ ଏଇଠି ତାକୁ ଆଗ ନିଦ ମାଡ଼ିଯିବ ମମି ସବୁବେଳେ ତାକୁ ଘୋଷାଯିବ ଉଠୁ ଖାଇବାକୁ ଆଜି ଶୁକ୍ରବାର ସେଥିପାଇଁ ନନଭେଜ ଆଜି ଚିକେନ ହେଇଛି ଦିନ ତ ମାଛ ହେଇଥିଲା ସରିଯାଇଥିଲା ତ ପୁଣି ଥରେ ଏଇନା ଚିକେନ ହେଇଛି ଗୁଡୁ କହୁଛି କାଲି ସ୍କୁଲ ଯିବନି କାଲି କଣ ସ୍କୁଲ ଯିବି ତାର ଇଚ୍ଛା ନାହିଁ ଯିବ କିନ୍ତୁ ଚାଲନ୍ତୁ ଏମିତି ଗରମ ହଉଛି ଗୁଡୁ ଆମର ଏମିତି ଖାଲି ଦେହରେ ଶୋଉଛି ରାତିରେ କିଛି ସାରିଦିନ ଖାଲି ଦେହରେ ଶୋଉଛି ଫ୍ୟାନ୍ଟା ଯେହେତୁ ଖରାପ ହେଇଯାଇଛି ଏସି ବି ଲଗାଉନି ମୁଁ ଥଣ୍ଡା ଯୋଗୁଁ ତାକୁ ବିଛଣାରେ ଭିଜିଲା ବେଳକୁ ସିଏ ଶୋଉଛି ତ ଚାଲନ୍ତୁ ଆଜିର ବ୍ଲଗକୁ ମୁଁ ଏଇଠି ଏଣ୍ଡ କରୁଛି ପୁଣି ଦେଖା ହେବା ଗୋଟେ ନୂଆ ବ୍ଲଗରେ ତ ରହିଲି ନମସ୍କାର ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସମସ୍ତେ କରିଦେ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ଟାଟା